बइठे रहो, ओतकी झन बइठे रहो, मैं तो जतके कम रथे, ओतके मोला बड़ अच्छा लागथे। हाँ, ओतके सुनाथों। काबर? कथा सुनइया मन एक झन हे। भाई, जो सुनने वाला रथे, ते हा कहीं ना कहीं रूप से सुनथे, चाहे वो मोबाइल के माध्यम से सुने, चाहे कहीं के माध्यम से। अउ जेला नी सुनना रहे, ते हा कहीं ना कहीं रूप से कइसनो बइठार डार खइता हे। हाँ? अउ मैं बताए ना, रामायण के दूध बेचने वाला गली गली चिल्लाथे, "दूध ले लो, घी ले लो, दही ले लो।" एको झन निकल के लेथो? एक झन नी लो, ना हम नी ले। मंदिरा बेचने वाला एक दिन नी चिल्लाए, "दारू ले लो" कहिके। हाँ, अउ ओकर भीड़ ला जाके देख, चाहे वो कोनहा म खोले, चाहे जंगल में खोले, चाहे चिखला म खोले, चाहे ज्यादा पइसा म क्यों ना दे, ओकर ब्लैक के लेवइया हो जाही, लेकिन अमृत के पीने वाला बर बहुत मेहनत लागथे। ये मंच ला सजाए में तुमन ला मेहनत लागी, उसने आदमी ल सकले बर कई ठन परपंच करबे तब आके इहाँ बइठे, तब मानस के यात्रा करे के प्रयास करबो। मोला प्रसंग मिले हे परशुराम के, अउ ये परशुराम में मैं ह पारस राम हूँ। अउ ओकरे चर्चा करहूँ, कोशिश करहूँ रामचरित मानस ला आप सबके बीच में। अब वो महाराज जी ह शंकर भगवान के बिहाव कर दिस, सही मन डायरेक्ट धनुष टोर के मोला दे दिस। अब कोशिश करथन रामचरित मानस वही शंकर जी के धनुष के चर्चा करबो। चलिए, प्यार से वंदना के साथ रामचरित मानस की यात्रा। तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं, तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं। ए तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं। ये तोला बंदौं दाई, तोला बंदौं, सुर के देवी सरस्वती, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं, सुर के देवी सरस्वती, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं। कइसे? तोला बंदौं मैया, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं। ए तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं। ये तोला बंदौं दाई, तोला बंदौं, सुर के देवी सरस्वती, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं, सुर के देवी सरस्वती, तोला बंदौं। रतनपुर के महामाई तोला बंदौं, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदौं। रतनपुर के महामाई तोला बंदौं, डोंगरगढ़ के बमलाई तोला बंदौं। संबलपुर के समलाई तोला बंदौं, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बंदौं। संबलपुर के समलाई तोला बंदौं, दंतेवाड़ा दंतेश्वरी तोला बंदौं। तोला बंदौं दाई तोला बंदौं। कइसे? तोला बंदौं मैया तोला बंदौं। तोला बंदौं दाई तोला बंदौं, तोला बंदौं मैया तोला बंदौं। ए तोला बंदौं दाई तोला बंदौं, तोला बंदौं मैया तोला बंदौं। ये तोला बंदौं दाई तोला बंदौं, सुर के देवी सरस्वती तोला बंदौं। तोला बंदव दाई तोला बंदव, सुर के देवी सरस्वती तोला बंदव। ये। चंद्रपुर के चंद्रसेनी तोला बंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदव। चंद्रपुर के चंद्रसेनी तोला बंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदव। भीमखोज खल्लारी दाई तोला बंदव, घुंचापाली चंडी दाई तोला बंदव। भीमखोज खल्लारी दाई तोला बंदव, घुंचापाली चंडी दाई तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। कैसे? तोला बंदव मैया तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव, तोला बंदव मैया तोला बंदव। ए तोला बंदव दाई तोला बंदव, तोला बंदव मैया तोला बंदव। ये। तोला बंदव दाई तोला बंदव। सरस्वती तोला बंदव, तोला बंदव दाई तोला बंदव, सुर के देवी सरस्वती तोला बंदव। हाँ। तोला बंदव दाई तोला बंदव, सुर के देवी सरस्वती तोला बंदव। हाँ। तोला बंदव दाई तोला बंदव, सुर के देवी सरस्वती तोला बंदव। रे नृप बालक काल बस बोलत तोहि संभार। धनु सम त्रिपुरारी धनु विदित सकल संसार। बोलो बजरंग बली महाराज की जय। चलिए एक बार जोरदार ताली बजाइए। एक घांव अउ बजाओ, एक घांव अउ, प्लीज एक बार अउ। बस, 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 बस। अइसने बजात रहो कि बतात हों तुमन ला। मान लो जाए मोर बात ह समझ में आ गे, त जोरदार ताली बजा दो। हाँ, अइसने। अउ मान लो जाए समझ में नइ आइस त, तहू ल ताली बजा दो। दूनों पक्ष से ताली बजना चाहिए, चाहे वो राम का, चाहे मारा का, दूनों पक्ष से ताली बजना चाहिए। तो मानस की यात्रा के संग में हम यात्रा करे के प्रयास करथन दाई हो। आइए, रामायण के मोला बाल कांड की चर्चा करना हे, अउ बाल कांड का हे तेला आप सब जान सकथो। भगवान ल पाना हे तो बाल रूप में रहना चाहिए, छोटे, एकदम सरल, भगवान तोला मिल जाही। बाल कांड के बाद अयोध्या, अयोध्या मतलब किसी का किसी के साथ हमारा वध न हो, किसी के साथ हमारा युद्ध न हो, ये अयोध्या। मतलब निष्पक्ष रहना चाहिए, छोटे बड़े काकरो संग झगड़ा लड़ाई मत। अभी देख, कहे के मतलब कैसे रहना, अभी दे सामने में 7 तारीख के का हे, होली। तो होली के अर्थ ल समझथो। होली के अर्थ ये हे जो पिछले जो मोर समय हे बीते हुए दिन, होली मतलब होली, उसको आप होलिका में दहन कर दीजिए और आने के बाद 8 तारीख के बाद, 9 तारीख के बाद आपके फिर नया निमान, ये चैत लग जथे, मतलब हमर नवा साल अउ नवा उम्र आ जथे। होली मतलब होली। ये रामायण, उसमें आप पीछे मत जा। मोला काय के रिहिस पउर साल ओमन पी खा के मोला मारे रिहिस, ये सब चीज। होली मतलब होली, ऐसा रामचरित मानस। अयोध्या के बाद अरण्य, अरण्य मतलब जवान, जवान हो गे तें। अच्छा, एकांत, एकांत चाहिए, जंगल हो, एकांत, भगवान ल पाए बर एकांत। भाई महाराज मंदिर में पूजा करत हे, ओकर आगू में डडंग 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 बाजा ल बजाबे, मंत्र पढ़ही। शांत चाहिए, तब परमात्मा। ओकर बाद में किष्किंधा, किष्किंधा मतलब अगर छत्तीसगढ़ी में देखन त किष्किंधा मतलब बेटा बहू आगे, नाती नतरा आगे, सब्बो कर्जा तोर कंधा म आगे, ये किष्किंधा हे। किष्किंधा के बाद सुंदर, सुंदरकांड मतलब बाप बेटा के ला सुनत हे, बेटा बाप के ला सुनत हे, सास बहू के ला सुनत हे, बहू सास के ला सुनत हे, नारी के सम्मान होथे, वो सुंदरकांड। सुंदरकांड। अब ये पार लंका कांड, लंका मतलब काकरो ल कोनो नी सुनत हे। हाँ, चार झन टूरा, एक झन 3 बजे आथे, एक झन बिहना आथे, बाप पी खा के परे हे छेत का, चेत ले बिचेत हे, ये लंका कांड। अउ लंका कांड के बाद उत्तर कांड, डोकरा हो गेस, खटिया म बइसे हस, उपदेश भर देबे, जांगर तो चले नहीं, बस। ये उत्तर कांड। अब ये सबो के चर्चा ला आप सबके बीच में राखूं। चर्चा तो मोर अभी बाल कांड के हे, अउ मैं रामायण ला एक प्रकार के कइसे पढ़थों तेला बता देथों दाई हो। मैं दू प्रकार के रामायण पढ़थों। कइसे? एक तो सुनथे तेला सुनाथों, अउ नी सुने तिहां गदर गदर नचवा अउ घर चल। अभी के रामायण ला बतात हों, अभी कोनो नी सुने। ये रामायण में तेकन मस्त बइठे त मोर तनी निहारत हे, चल सुनइया कर। छठी रामायण तो जी के जंजाल हे। अभी छठी रामायण हा जी के जंजाल हे। जतका बेर रामायण पढ़बे ततका बेर कोनो नी रहय, अउ जइसे सोहर लगाय तहन कति करा खुसरे रथे घोंघी का, तहन झगरा करे बर आ जाथे। अभी के रामायण ते रामायण नहीं। वाह, पहिली मैं का करों, रामायण पढ़ों, सोहर गांव, एक लइका ल झुला दों, आशीर्वाद दों, अउ आ जाओं। वाह, उसने करत रहेंव, नी नचवात रहेंव, त कोनो मोला बलात नी रहिस। तहन मोर गुरुजी ल केहेंव, कइसे ढंग के मोला बलाय नहीं गा? कथे, नचवाथस नहीं, अब नचवा किहिस। तहन नचवाय ल शुरू करेंव। अब जतके पाथों तइसने नचवाथों, ले नाचो, कइसने नाचना हे, ददरिया गाथा, अब लोक तो गाया कन जइसने पाती ने नचवाथों। ओ दिन एक ठन छट्ठी म गे रहेन, भयंकर बड़ मंडप सजे रहय, बिकट भड़ अउ बिकट भीड़। अउ उहां के माहौल ला देखेंव, आधा छट्ठी, आधा भट्ठी, दूनों जुड़े रहय। अब छट्ठी के माहौल ला जानथन तो। अब एक ठन गाना गाय, एक झन माईलोगिन ला देवता चढ़ गे, वाहक करल गीद, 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 गीद नाचत आइस। माईलोगिन नाचत नाचत स्टेज में चढ़ गे। या नाचिस गोड़ ला फेंक फेंक के, या नाचिस, एक लात कलश ला दिस, कलश फेंका गे। एक लात रामायण ला दिस, रामायण फेंका गे। मैं बुटुर बुटुर देखतेच हों, बने करिस ओ तीसरा लात मोला नी परिस, नहीं त मंडप के खाल्हे म रथेंव मैं। ओ लगाय रहिथे कथे, हाँ, जो पारस भैया क्षमा करबे, पारस भैया, मोर माईलोगिन ला देवता चढ़थे भैया, बढ़िया बात हे गा, देवता चढ़थे, लेकिन तोर देवता ल होश नहीं, भगवान के कलश जला तो लात में मारत हे। अउ तोर देवता ल यहू पता नहीं हे कोन से गाना में चढ़ना चाहिए। भाई, कोनो जगह सेवा गीत लगाबे, देवता चढ़त देखे हों, पहली बार हे तोर देवता ह कि मैं डिस्को गात हों, तोर देवता चढ़ गे। अब ये का देवता होही, डिस्को में चढ़ जात? ये विडंबना हे। अब एक चीज अउ बतात हों ना, तुमन कोनो जगह बइठे रथो त, तुमन तो बइठे तला, नहीं बइठे तहू ल बता। रामायण जहां खुल गे, रामायण के कथा, आधा घंटा भले बइठे करो, कोई जरूरी नहीं हे, लेकिन ईमानदारी से बइठे करो, मन ला साफ करके। एकर भारी मोट फायदा हे दाई। हाँ, भुसड़ुंग ले उसने उठ के मत जाय करो कोनो जगह। हाँ, एकर जो फायदा ला आज तक कोनो नहीं समझ पाइस। ते जतके एला नुकसान देबे, ओतके नुकसान तोला। लेकिन 3 साल के कोरोना आइस, काकरो हिम्मत होइस? मोर करा त धन हे कि रामायण वाला ल खरीद डारे, मोर करा पैसा हे कि बंगला ल बना डारे, मोर करा पैसा हे कि गाड़ी ले डारे। कोरोना आइस त कोनो पैसा वाला के लहिस? 3 साल के कोरोना में न कोनो मंदिर में घंटी बजाइन, न कोनो गणेश भगवान ल बइठारिन, न कोनो दुर्गा ल बइठारिन, न कोनो पूजा करिन। जनम दे बेटी ल देखे जा नहीं सकिन, हॉस्पिटल में मरने वाला मर गे, आज ले दसगात्र नहीं होय। एको झन के हिम्मत होइस? नहीं होइस। जब उसका लाठी चलथे ना ओकर, त काकरो में हिम्मत नहीं हे कि ओला बना ले। ओकर सेती ओला डर्रा, खाल्हे वाला ल मत डर्रा। हाँ, ओकर लाठी। कोरोना काल ला देखेस कइसे रहिथे ला? हम सबके कष्ट ल देखेन, लेकिन वो गुड़ाखुर माखुर करइया ल देख के कलई लागे। वो कोरोना में हम जानत रहे, ओकर मुंह काला देखे ले कलई लाग जाय। हमर गांव में एक झन दिन भर में दू ठन डब्बा करने वाला हे, बेचारा ओला नी मिले, ते नी पता वो डब्बा ल धर रहा हे, अउ अइसे ढकना ल हेरथिस अउ सोसन भर सूंघे। हाँ, सोसन भर सूंघ के फेर ढकना लगा के फेर पठेरा मढ़ा। वो बीड़ी पीने वाला हे, एक घांव अइसे सुलगाथिस, कुहरा ल कोन दनी चुप रे ददा, धुन, कोन जनी कइसे करे, तो एक ठन बीड़ी ल धर रहा हे। वो कुहरा ल कोन जनी का का, अतका कष्ट म रिहिस, एको झन देखे हो? मानस रामायण एक ऐसा है, जीना सिखाथे, श्रीमद् भागवत पुराण मरना सिखाथे, और रामायण में अगर वास्तविक अगर ते रामायण सुनत हस, अगर जानबे, तो कथा ल सुन, कथा ल सुनबे तब जानबे। काबर महात्मा गांधी जी ने जब भारत देश ला आजाद करिस ना दई हो, ओकर कर कहीं ज्ञान नइ रिहिस, रामायण पढ़ के करिस आजाद, रामायण के माध्यम से। हाँ, तो रामचरित मानस भी आप अगर सुनबे, बोलइया होते सुनइया रह बने। लक्ष्मण जी और परशुराम के दूनों के संवाद हे, अउ कतिक रक संवाद हे। भगवान शिव के धनुष ला तोड़े, पिनाक ला तोड़े के बाद में परशुराम आए हे, अउ परशुराम कोन हे तेला जान सकथस। हाँ, जे हा क्रोधी रिहिस, क्रोधी संत हे, काकरो नी बरजल माने, वो तो अपन माँ के गर्दन ला काट दे, अइसे परशुराम एक राय हे। अउ दूनों के संवाद में देखिए, बड़ा सुंदर भाव से भगवान सब पर परीक्षा लेथे। यहाँ धनुष यज्ञ होइस, धनुष टूटिस अउ आइस, अउ आए के बाद में किहिस, कहो रे जनक, क्या हो रहा है आपके महल में और कैसा भीड़ लगा हुआ है? जनक राजा बहुत कोमल स्वभाव के रिहिस दई हो, हाथ जोड़ के खड़ा हो गे, कथे, महाराज, मैं आप ला बताए बर भुला गेंव, मैं स्वयंवर रचे रहेंव, अउ स्वयंवर रचे रहेंव तेमे शिव धनुष के ये भंग के यात्रा रिहिस हे, अउ जेमे शिव धनुष ला टूटिस हे, अउ टूटे के बाद में ये दे मोर बेटी हा सीता हा जयमाला पहनही राम, अइसे साधारण भाव से बताइस। अब एकरे चर्चा हे, जेकरा धनुष ला तोड़े के बाद में परशुराम आए हे, अउ परशुराम आके किहिस, कौन है धनुष तोड़ने वाला, मेरे सामने आओ। अब ओतके बेरा ले किहिस, अउ कति करा के गोठ हे हा। परशुराम आइस अउ चित्ते, कौन है धनुष तोड़ने वाला? तब आगू म कोन हे? लक्ष्मण। लक्ष्मण कथे, हमन टोरे हन धनुष ला, काय करबे कर। अब वहू एक कन हे बागी रिहिस गा लक्ष्मण ह। तक तक हे, वहू नी सहे, शेषा अवतारी, सांप फर फर जीभ ला लगाना, का करना हे तेला बता। अरे पहिली देख ले, परित ले कति करा टूटे हे। हम तो लइका में नान नान कई ठन धनुष ला टोरे हन जी, एको झन हमर संग झगरा नइ करे, फेर तोर अइसन का सिरा गे धनुष टूटे ले, तकती तकती का गे हस। ओतका ल सुनिस तान कथे, रे नृप बालक कालवश, ते जानत नइ हस मैं कोन हंव? मोर नाम परशुराम हे, अउ मैं काकरो ल आज तक नइ सुने हंव, कोनो ल मैं खड़े खड़े मार सकथंव, अतका ताकत मोर में। तकतिक तकतिक पछीना छूटत हे, खैंटहा बागी रिहिस ओ परशुराम उघरा, अउ कइसे पतला दुबला, देख, तकतकहा मन पतला रथे, घुसहा मन, वो कभू नइ मोटाय। ओकर शरीर 12 महीना पतरा पाबे। तकतिक तकतिक पछीना छूटत हे, एक हाथ में धनुष ला धरे, एक हाथ में फरसा ल धरे, फरसा तक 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 अइसे कांपत हे लाल। अब एकर बात ला सह नइ सके, चुप चुप कहे तहू ले लक्ष्मण चित, मोला एक ठन बता ते साधु हो, साधु हो कथस, ये फरसा अउ धनुष ला काबर धरे हस? दूनों ल काबर धरे हस? जब एक ठन में काम चल सके, दूदी ठन ला धर के विभो करके दुनिया भर ला देखात हस। तब परशुराम गुस्सा म किहिस, अरे पागल, छोटे हस लेकिन तोर बोले के तमीज नइ हे, बदतमीज सही बात करत हस। मैं काबर दूनों ल धरे हंव जानथस? अमराहू ल अतका ल फरसा म मारथों, अमराथे त अतका ल फरसा म मारथों, अउ जे नी अमराय तेला मैं धनुष में मारथों किहिस। ओतका म तो आगी बारे बरोबर चलत हे कर, अउ चर्चा जब चलत हे मानस के राजन, तो बाबा गोस्वामी तुलसीदास का कहत हे, सुंदर भाव से आगे यात्रा करबो। लेकिन आइए, प्यारा से एक भजन आप सबके बीच में राखे के प्रयास करन। काबर शिव है, वह शक्ति है, और सुंदर शिव शक्ति के साथ महादेव जी के वंदना करन और महादेव के वंदना करते हुए चर्चा करन। बहुत प्यारा से कथा के आनंद लेथन और हमर भाग्य अइसन हे, देखो तुंहर गांव सामने मस्त मंदिर हे, शिव मंदिर, और भगवान के कथा जब सुनत रहे तो शंकर भगवान बइठ के सुनथे कथा, एला जानत रहा। मनुष्य हा ये कलयुग में प्रकोप में अतका जोर से बहा गे दाई हो कि कथा के रसपान नइ कर पात, ओकर सेती मनुष्य के चिंतन करे के विचार करत। तुमन ला लागत होही, मैं आज युग ला देखथों तो भाई, तुमन ला लागत देख पारस भैया मस्त बइठे हे, माला पहिने, ये मन बने होही। वाह, हमी मन रामायण वाला, हमी मन टीकाकार, हमरे घर ह जी के जंजाल। दुनिया के ला काला गोठियात। ओमन तो सब दूसरा के ला गोठियात, हम अपन ला गोठियात। अउ कइसे जानथस? हम जोड़े के प्रयास करथन। हाँ, पहिली तें सुधर, तब सामने वाला सुधरही। तें सुधरेच नइ हस, सरी ठगत हस संसार भर। ओकर बाद रामायण में बइठत हस, का मतलब तोला? या, सोच ना भाई। अच्छा, ये चीज बताओ, सुअर के प्रकार के होथे? एको झन जानथो? नइ जानो। अउ कलयुग में बताई, सुअर ह चार प्रकार के होथे दई हो, सुनत रहा। मोर तनी सुनहू त बढ़िया गोठियाहूं। मोला देखो न वो। महूं त फेयर एंड लवली लगा के बइठे हंव। मोला देखो, सुअर चार प्रकार के होथे। पहिली सुअर काय? कुकरी हे। पहिली सुअर कुकरी हे। का के सेती? ओ कड़ा कुंकर सुअर। दूसरा सुअर मछली हे, पानी के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती मछली। तीसरा सुअर स्वयं सुअर हरे, काबर? गली गंदगी ल साफ करथे, ओकर सेती सुअर। अउ चौथा सुअर, चौथा सुअर मनुष्य हरे। ले, चौथा सुअर मनुष्य हरे, ये तीनों ल साफ कर देथे, एकर मारे तीनों नी बांचे। हाँ? अब एला सत्य प्रमाण राखे में केकर सेती कहत हंव? देख, ते छुपा मत, ए आईना हे, रामायण आईना हे, अउ आईना के आघू म खड़ा होबे, जान डारबे मोर, हाँ, चेहरा कइसे दिखत हे, कति कर सर्जरी हे, कति नाक कान, सब समझ। आईना कभू झूठ नहीं बोले, मनुष्य झूठ बोलथे। रामचरित मानस आईना हे, रामायण मतलब आईना। अब एला बता, अब तुमन ला एकर सेती बता, मोर टूरा ह 2000 पइसा मांग के लेगिस, टूरा नी कहंव, बल्लू कथंव, काबर लाइव चलत हे, देखथे घर घर। हमर बल्लू ह 2000 पइसा मांग के लेगिस, त का करिस होही? 2000 ल खस ले निकाले म दे देंव, त का करिस जानथस? 1100 चुंदी कटवा के आइस। 1100। का ओकर चुंदी म सोना चांदी लगे रहिस होही? गोल वार चंचल ले काट दिस, दे करा जंवारा बोल कर छोड़ दिस के। अच्छा, छोड़िस त बने करिस, चुपचाप रहन दे। वहू ले से मशीन में उठा दिस, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुट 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 उड़ात रहे। वो लइका ल पूछे में, "काय बाबू?" कथे, "फैशन हे।" कथे, "फैशन नहीं हो बेटा, ये टेंशन हे। कोनो जगह लड़ाई झगड़ा हो, रब रब ले धर के भका भक मार खाए।" तोर मन के जींस लेबे तो टूरा नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। कोन से जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिराए रहना चाहिए। अउ वो जींस पहिने रहे, पूरा कनिहा म नहीं रहे, आधा दुले रहिथे, तोला डर लागत रहे, कतका बेर खसल जाही। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत हे, कोन जनी बने पहिने रहिथे, तेऊ कइसे करथे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हंव, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा होगे ते सादा, जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथंव ददा, अतकी चतकी आगू आगू, काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी हे धुन बगीचा हे? ऊपर में गोंदली बोवत हते। अच्छा, लड़का के बात थोड़ी जी, लड़की मन घलू, वो 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी ददा, बिरोनी बिरोनी में का हे? मतलब तुमन ल नहीं कहत हंव, तुमन मत सोचो। अंग्रेजी पढ़ना गलत नहीं दाई हो, लेकिन अंग्रेज मन के संस्कार ला फॉलो करना ये गलत बात। हाँ, अउ आज हमन टोटल अंग्रेज मन के संस्कार ला फॉलो करत हन। हाँ, माँ बाप ला माँ बाप नहीं कहत हन, दाई ददा नहीं कहत हन, माता जी पिताजी कुछु नहीं कहत हन, बाबूजी सब कहत अंग्रेजी। हाँ, लइका ल पढ़ात कहाँ हन? अंग्रेजी स्कूल में खुद पढ़ात हंव, सबले ज्यादा पइसा देथंव, अउ कभू कभू अइसे लागथे फोकट पढ़ात हंव कस लागथे, नहीं जाने कहीं ले, अंग्रेजी भला जानथे। जात रहो दुकान के 65 रुपया दे के आ जाबे, ये क्या होता है 65 रुपया कथे। त 65 नहीं जाना त कथी करत पड़, 65 का ओला। हाँ, 65 रुपया दे 65 का, 50 रुपया दे 50 का, हाँ, 40 रुपया दे 40 का। त मैं कहेंव तोर दाई ताड़ा ही रे, वो कथी करत सीट सीट करत रही। कतका दिन ले कहत रही सीट सीट। अंग्रेजी पढ़ना गलत नहीं है। एक चीज और, अंग्रेजी पढ़ाने वाला टीचर दुनिया ल बाजार समझथे और हिंदी और संस्कृत पढ़ाने वाला टीचर दुनिया ल परिवार समझथे। बाजार में व्यापार होथे, परिवार में प्यार होथे। ये हमर परिवार। अब अंग्रेजी वाला का सिखोही, गलत नहीं है। सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना। लइका सुत उठ के कथे, "गुड मॉर्निंग पापा।" त ओकर पापा खुशी रह बेटा कही, नहीं कहाय, अंग्रेजी के नियम हे, गुड मॉर्निंग के बलदा गुड मॉर्निंग। त वहू कथे, "गुड मॉर्निंग बेटा।" दू ठन गुड मॉर्निंग अइसे आग टकरा गे, कुछ मिलिस? कुछ नहीं मिलिस। लेकिन हमर हिंदी और संस्कृत के टीचर का कही, सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना और अपने से बड़ों को प्रणाम या नमस्कार करना, नमस्कार करने से आपको आशीर्वाद मिलेगा। करके देख, प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय श्री कृष्णा, जय जय श्री राम, कुछ तो बोलही। ए हमर संस्कृत। अंग्रेजी कहाँ शुरू होथे ले बताओ? ए से एप्पल। अंग्रेजी कहाँ शुरू होथे? ए से एप्पल। अउ छोड़थे कहाँ? जे से जेबरा। जेबरा म छोड़ दिस, तोर गेबरा ल धर के खतम। लेकिन हमर हिंदी कहाँ शुरू होथे जानथो? भारत के अनार के आ, अनपढ़ से शुरू होथे अउ आखिरी कहाँ करथे? ज्ञानी ज्ञा, ज्ञानी बना के छोड़ देथे। ये हमर भारत के संस्कार। अब एला हम छोड़ देथन। ते विचार करके देख, माँ ला मम्मी कथस, ठीक हे, पिताजी ला पापा कथस, त कति करा पापा कहाय रिहिस, मतलब जानथो? नइ जानव। अउ हमू कहाथन। लेकिन कोनो जगह देवी देवता मन कहे का पापा? नइ कहे। चल, विदेश में त लंका में हे रिहिस रावण, रावण कहे अपन बाबू ला पापा कहिके? नइ कहिस। पापा कोन ला कथे जानथो? पहिली अंग्रेज मन अपन कुकुर के नाम राखे रिहिस कथे पापा। सही तो? त अंग्रेजी में कहा कथे कम पापा, कम यानी आना, पापा को, अब तो लइका मन कथे पापा, कुकुर पापा हो गे। अच्छा चल ठीक हे, मैं गलत बोला। अब जब मम्मी पापा कहि डारे त का जरूरत, अब वो का कथे? अपन के माँ ला मोम कथे, मोमबत्ती धरा दे तहन टघलत। अब पिताजी ल डैड कथे, DAT, date यानी समाप्त, तोर ददा च नइ कस लाग। ये कहाँ के संस्कार? अंग्रेजी पढ़ना गलत नइ दाई। अंग्रेजी पढ़े बर हमर महात्मा गांधी घलो गे रिहिस, लेकिन पढ़े बर गे रिहिस। अउ पढ़ के आइस तो हमर भारत के संस्कार में का गइस? रघुपति राघव राजा राम पतित पावन सीता। पढ़े गे रिहिस, जानकारी ले। आज हमर लइका मन ल भेजथन, पढ़े बर तो जाथे, आज धन अउ ओती ले सामान धर के आथे। हमन तोला पढ़े बर भेजे रहेन बेटा, सामान धर के आबे कहिके नइ कहे रहेन। सामान हमर भारत में हाबे, अब ओती ले सामान धर के आथे, हमर भारत के सामान ला कोन लेगी? सोच ना, ये संस्कृति नइ चाहिए। तो मानस में बइठे के पहिली मैं एकर सेती ये सब ला रखथों, भौतिक चर्चा एकर सेती करथों, काबर रामायण के संगे संग हमला अपन आत्मा ज्ञान जरूरी हे। अभी तक मानवता नइ आइस, कोनो जगह आइस? कोई जगह नहीं। रावण किहिस, अरे मानव, मोला मारना हे, मैं दानव हूँ, मैं दानव, आप मानव हो, मोर से बड़े हो। अउ जिस दिन आप मोला कब मार सकथो जानथो, जब आप ऊपर मानवता आही, तब दानव मर सकथे। अउ आप ऊपर मानवता च नइ हे त कतिक रल रावण मरही। रावण किहिस, साल के मोला मारथो, लेकिन मैं मरने वाला नहीं हूँ। काबर? अरे मानव, जिंदा व्यक्ति का पुतला जलाया जाता है, मरे हुए व्यक्ति का पुतला नहीं जलाया जाता। मैं जिंदा हूँ अउ हर साल मोला मारथो तुमन, मोर पेट में फटाका फोड़ के ठाए ठाए फोड़थो, अनाप शनाप मोर मुंह कान ल बना के मोर ऊपर गुटखा ल खा के थूकथो। अरे मैं करे हूं तइसने कर, मैं करे हूं तइसने। अउ किहिस रावण का किहिस, ए दारी कोन तुंहर गांव रावण बनही ना, तो रहा पारसमणि मानस परिवार कहि गे कि कइसे गौर से देखबे जे पुतला बना रथे तेला। त रावण कथे का, तुम मुझे यूं जला न पाओगे, तुम मुझे, रावण कथे, जली लंका जला मैं भी, एक दिन तुम भी जलाए जाओगे, तुम मुझे। रावण कथे, गौर से सुनत रहो, अउ रावण का कहे, मैंने सीता हरी उस हरि के लिए, राक्षसी कुल की बेहतरी के लिए, मैंने सीता हरी उस हरि के लिए, राक्षस कुल की बेहतरी के लिए, मैंने राम को रुलाया वन वन में, तुम प्रभु को रुला न पाओगे, तुम मुझे। रावण कथे, अउ दूसरा बात बोलिस, सिर्फ जुल्मों की मेरी बात चली, और भी थे कंस शिशुपाल छली। मोर जुल्म तुमला दिखाई देथे, अउ रिहिस दुर्योधन, जयद्रथ, शिशुपाल, दुशासन, हिरण्यकश्यप, कंस, इकर मन के जुल्म काबर नइ देखे, मोरेच ला काबर देखे? त रावण का किहिस जानथस, हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको मिले, अब तो चारों ये तरफ बंद है दुनिया की गली। हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको मिली। सिर्फ जुल्मों की मेरी बात चली, और भी थे कंस शिशुपाल छली। मेरे हर साल जलाते हो पुतला, उनके पुतले तुम कब जलाओगे, तुम मुझे। रावण किहिस, अउ अंतिम में वो बोलिस रावण का, आज रावण से राम डरते हैं, लखन ही सीता हरण करते हैं। आज रावण से राम डरते हैं और लखन ही सीता हरण करते हैं। आज घर घर में छिपे हैं रावण, आग किस किस को तुम लगाओगे, तुम मुझे यूं। अउ रावण किहिस, अरे मानव, परमात्मा कहाँ है? पहले ढूंढो, परमात्मा आत्मा में है। हमन सब बइठे हन, सब कर भगवान हावे दई हो। अउ भगवान रही ततका बेर तुमन बइठू, अउ नहीं तो चल दो। काया के भीतरी, हाँ, आत्मा मन के है, काया के भीतरी। अउ कइसे कहाथे, ये भाव बड़ा सुंदर भाव से लिखे हे। काया भीतरी आत्मा बन के देखथे ऊपर वाला, देखथे ऊपर वाला। काया के भीतरी में आत्मा बन के भगवान देखत हे। ये भाव भजन ल ध्यान से सुनत रहा कि हम का करत हन। काया भीतरी आत्मा बन के देखथे ऊपर वाला, देखथे ऊपर वाला। देखथे ऊपर वाला, देखथे ऊपर वाला। जिनगी अबिरथा करे अइसन करनी करे, जिनगी अबिरथा करे अइसन करनी करे। करम के रसता तैं हा तियागे, मोह माया म मरे। काबर जनम धरे, छूटे नहीं कभू ये कर करजा, छूटे नहीं कभू वो कर करजा। वाह रे अक्कल वाला, देखथे ऊपर वाला। काया भीतरी आत्मा बन के देखथे ऊपर वाला, देखथे ऊपर वाला, देखथे ऊपर वाला, देखथे ऊपर वाला। जय हो। तोर सगा अउ साथी, तोर बेटा अउ नाती, तोर सगा अउ साथी, तोर बेटा अउ नाती, ये मन तोला खूंद खूंद के दे जाही रे माटी, फाट जाही तोर छाती। जे मन ला तैं अपन मुँह के संग खवाए निवाला। देखत हे ऊपर वाला। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। तो परमात्मा कहाँ हे? अतकी ल तो खोजे के प्रयास करबो दाई हो। यहाँ पर रामचरित मानस में परशुराम ला उकसा दिस, अउ उकसाए के बाद में किहिस कि छुअत टूट रघुपति न दोषु, मुनि बिनु काज करहि कत रोसु। बिना कारण के उपजस में आप क्रोध कर रहे हो, ये तो छूते ही टूट गया। और हमारे हाथ से कई धनुष टूटा हुआ। जब लक्ष्मण के बात ल सुनिस त किहिस, बेटा, ये जानथस धनुष का हे? ये धनुष शिव जी का धनुष है और इस धनुष का मेरा अभिमान था। और अहंकार को तोड़ने के लिए क्या चाहिए? वो नम्रता। ये धनुष छोटे मोटे धनुष नहीं हो, पिनाक। अब ये धनुष ला काक से दीस जनक की, उसने कोनो काकरो अपन बेटी राखिस, उसने कही का विश्व में कई ठन वीर हावे, तो वीर के बीच में काक सेती राखे रिहिस जानथो जनक? एक दिन ऐसे साफ सफाई करते करते वो धनुष ला सीता माता हा ऐसे टप ले धरिस कथे साइड में, और साइड में डेरी हाथ में धर के ऐसे मढ़ा दे रिहिस कथे। एला अचानक देख डारिस जनक, अचानक देख डारिस, अरे बाप रे, ये धनुष ला विश्व में कोई काकरो ताकत नहीं, आज ले माढ़े छे जन धनुष ला कोई नहीं उठाए हे, लेकिन हमर बेटी ला अचानक उठा दिस। वो दिन ले प्रतिज्ञा कर ले रिहिस जनक हा कि अगर कोई वीर होगा तो इनसे भी ज्यादा ये तोड़ने वाला, तब जाके मोर बेटी ल बिहाव करूं, ऐसे प्रतिज्ञा कर दे। एला उठाए बर रावण घलो गे रिहिस, रावण छोटे मोटे, रावण तक निमंत्रण दे रिहिस और रावण तक गे रिहिस, लेकिन रावण ह उठाए बर गे रिहिस, काबर? कैलाश पर्वत ल उठाए बर गे रिहिस। त जैसे उठाहूं कहत रिहिस कथे, अचानक लंका ल फोन चल दिस कथे। अब का वाला फोन गे रिहिस जानथस? अब उठाए बर बाणासुर दोनों गे रिहिस, छोटे मोटे यूर नहीं। रावण जैसे उठाहूं कि जात रिहिस कथे, ओतके बेर अचानक रावण ओकर फोन आ गे कि, अउ का फोन गे रिहिस, तेला सुनो। अचानक ओकर कान में जाके किहिस कथे, तुरु फुसुर, कि रावण, बड़ा विचित्र घटना होगे तोर लंका में। कैसे? या तोर बहिनी उढ़रिया भगा गे जी। अतकीच किहिस कथे, रावण जात रहिस ते लहुट के आ गे। हाँ? अब वास्तव में भागे रहिस ना, ओकर बहिनी हा सुर्पनखा भाग गे रहिस। तेकर गोठ ओकरे चिंतन के भाव हे। तेला अब तुमन हा ये बात ला राखे के एकर सेती रखत हों। आज यही भाव हा रामायण के संग, रामायण में सब घटना होय हे। हाँ, हरण होय हे, मरण होय हे, सब चीज होय हे, लेकिन आज युग भी हमरो यहाँ युग में होथे, हमर अलग हो जाथे। हाँ, हमर सब अलग रथे, नीति में नहीं रहा। हमर सोच विचार, 3 दिन के रामायण करही वो, गुदुर, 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 ऐसा नाच ही रामायण करवा के, और चौथा दिन बैठका होथे गांव में, बिकट झगड़ा, हिसाब बात फरक पर गे ता। 9 दिन के भागवत तो वो गुदुर, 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 वो मुड़ ला ढांक ढांक के सरी नाच ही भागवत। हाँ? 11वां दिन में पता चलथे उहाँ दू जोड़ी फरहार हो गे कि। तो ओकरे बर ते धर्म के आड़ में दूसरा बर के परपंच करबे। अउ ओखी करत हस ते। मानस ला समझे बर सबसे पहली अपन मानवता चाहिए। आज ये भाव ऐस नहीं हो। अच्छा, एक चीज बताना चाहत हूँ। हमन अतका चीज करथन ना, सब में तो सबसे विशेष योगदान आपके रथे, सबसे विशेष योगदान, चाहे वो लंका के बात हो, चाहे अयोध्या के बात हो, आपके योगदान। आप अगर अतके झन नहीं बैठे रहते तो हमर भैया मन काय कथे जानथस? ए, दू चार ठन गाना ल गाना पारस भैया, तहन घर चल देथन, ऐसे कथे। अउ तुमन बैठे त तुहर विशेष। लंका में रावण के ताकत मंदोदरी, हाँ, मंदोदरी के सेती, मंदोदरी छोटे मोटे कन्या नहीं हो। 18,000 पटरानी रहिस कथे रावण के, अउ 18,000 के सौत के सहना ही करत बात नहीं, उसे सही। अब सोच कैसे रहिस हे। अउ चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के ज्ञान रहिस, चार वेद, छह शास्त्र ओकर मुंडी हे। अउ के ठन फेयर एंड लवली लगा दिस, जान ले रावण। 10-10 ठन मुड़ी में गा पाउडर चुपरत रहिस, कतका बड़ पाउडर राखे रहिस, तेन सोच ले। अब ओकर चिंतन करथे, ये सोझे मोझे नहीं होय। मंदोदरी के सेती। रामायण में राम मर्यादा आइस तो सीता के सेती। अउ अगर हमर अतका कन में काकरो अगर बात आथे, तो हमन तो भगवान चल, हमन साधारण इंसान, तब भी तुम्हर विशेष योगदान हे। हमर रामायण में देख, किंजरत हन 12 महीना, 2-3 महीना हो गे, त लोग लइका ल कोन देखत होही? हमर घर के माईलोगिन। अउ हमन ए 12 महीना कुकुर असन किंजरत हन एती तेती। अरे भूंकत रहिबे, जतका बइठे तो बढ़िया लागथे। बताथन वो हमन घर मन में जा जाके, कोन कोन सुनत रहिथे, ततके झन बइठ के सुनत रहिथे, बताथन। त सुने करो कहिके, अउ कोनो नी सुने त अलकरहा लागथे। अउ का खात हो बतले रामायण वाला, कहींच नी। वो गिट्टी अउ बोल्डर हे। चना अउ आलू का, आलू अउ चना तो कति करा काय बने साग रांध, तोर बर भाजी रांध, गिट्टी अउ बोल्डर। तोर पचे या मत पचे। हाँ, अउ गाड़ी में सुतना हे, अतके रम, भले में बइठन त भारी इज्जत, अतके बेर नाचे ल शुरू करिस ने, अतके बेर बइठन, मैं भैया ल बोल दे रहेंव, मैं नी बइठों। अतके बेर बइठबे, नाचत, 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 1 बजो दिही, अउ एक ठन गाना भैया, एक ठन प्लीज। वो तो जतके जइसे रात हो जाथे, वो तीन कहाँ, कहाँ लात रहिथे, एक ठन गाना। अउ कबे, अरे खाना वाना नी खाएन भैया, वाह, फुल व्यवस्था। ते काबर टेंशन लेथे? अउ जइसे नाच के सकही तहन अपन अपन खुसर जाथे, तहन खोजत रहिथे आयोजक ला, कति करा हे ते। अल्लाह रहा भात हम माढ़े हे, तहन ते हमला अइसे सान सान के, चीख चीख के खाबे, अइसे इज्जत होथे। त कति करा के मानवता गए? तोला लागत होही। तहु मन विशेष योगदान आपके रथे, ओकर से। अच्छा, एक चीज अउ, एमे रामायण में लिखा दे, सब बुता करहू, हाँ, करजा कर ले करो, लेकिन भोजन ला एक नंबर बनाया करो, चाहे छट्ठी हो, शादी हो, बिहाव हो, भोजन अच्छा खिलाया करो कोनो ला। हाँ, टिकावा ला समधी पागे, बेटी दमांद ला समधी, वो एक दूसरे ला पा जाथे, लेकिन बराती जा रथे ते काला पाही, भोजन के चर्चा होथे। ओकर से कंद मूल फल सुरसति के बात। आपके विशेष योगदान, देखो, तुमन उपास नहीं रहू, का करत हो? कमरछठ लइका के। अउ तीजा पति के। अउ तुंहर तीजा उपास, छोटे मोटे उपास, दिन भर उपास रहू, रात भर उपास रहू, बिहना कुन ठेठरी खुरमी ल झड़काथो। छोकरा मन रथे का, एको झन काकरो बर लुगरा उपास? अउ तुमन बइठे तिंहर बर बड़ अकन नियम, अभी चल आहूं, संचालक भैया कहथे, "कहाँ जात हो? बइठो ना वो।" अउ वो छोकरा पीला ले एको झन नइ कहय, 15 घांव थूक के आही वो ह, गुटखा ल खा के। एको घांव कथे, "काबर नइ बइठा जी के?" हमर बर कोई नियम नहीं, तुंहर बर टोटल नियम। बइठ ना वो, फलाना होही, ढेकाना होही, पूरा। अउ तुंहरेच मन के विशेष, तुंहर तीजा उपास ल देखे, भाई घर के फटफटी, भाई घर के पेट्रोल, भाई ह लानही, भाई घर के लुगरा, भाई घर के रोटी, उपास ल वो गांजा बर रथे ओती पी पी किंजरत हे। रथो तो नहीं रहा। या मोर बहिनी मन ला देखे भाई, मोर चार झन बहिनी लानथों तीजा, 5 दिन ले रहिन हमर घर, अउ हमर घर ला पांच हाल करके गिस। भगवान कसम, हमरेच बहिनी तहू ल बतात हंव। काबर? चारों बहिनी के नान नान भांची भांचा, नान नान मटरू मटरू मन आइन। अब हमर घर बजरंग बली बड़े जान मंदिर हे दुवार में, अगल बगल तुलसी चौरा, त शंकर भगवान, पार्वती, सालिक महाराज अइसे हाबे। हमर भांची, हमन कतका बेर उठे हमर भांची भांचा, हमन नइ जानन ददा, हमर उठत ले, हमर बिहना होत ले नहीं, ओ शंकर भगवान कोठा म रथे, बइला ह पैरा म फेंकाय हे, अउ अइसे नांग सांप डंगनी म झूलत हे, अउ सालिक महाराज ले बांटी बना के खेलत हे, फोकला ओदर के हो, किंजरई के मारे। हमन 5 दिन ले वो शंकर भगवान अउ पार्वती ल सकलई म सिरा गे। अउ उपास ला वो मतवार बर हावे ओती पी पी किंजरत हे। मैं केहेंव, "बढ़िया उपास हे बहिनी हो तुंहरो, टोटल खर्चा भाई के, अउ उपास हे ओकर।" त विशेष योगदान तुंहर, ओकर सेती आप ला वंदनीय कहे, पूजनीय। अउ आजकल के युग में काला दर्शनीय बना दे, कपड़ा दुकान में जाबे, अनाप शनाप फोटो बना बना के टांगे रथे, ओकर अच्छा करत हे वो, अपमान है वो। और जितना नारी का अपमान होगा, ये कलंक हमर ऊपर आके खड़ा होता है। काबर आप धरती सार देवी, हाँ, जेकर घर में जाके देख, अगर पुरुष ह शराबी होगे, भगवान कसम, मई लोगिन ह बूता कर करके, कर करके अपन बेटी बेटा ल पढ़ा डारही अउ बिहाव करके देखा दिही। हाँ, अगर पुरुष शराबी होगे अउ कोनो औरत शराबी होगे, वो पुरुष में दम नहीं कि वो अपन घर ला, परिवार ला संजो सके, लेकिन औरत में अतका दम है, वो झगड़ा लड़ाई दुनिया भर सब सन लड़ दिही, अतका नारी में ताकत है। ते विचार करके देख, अउ तुमन का का करथो? तीन ठन चीज ला वो एकदम विशेषता में राखे करो माता। मैं स्पष्ट बतात हूँ, ये फायदा चीज है। सबसे पहली अपन घर के रसोई। अब तो रसोई नहीं कहे, किचन कथो ना। हाँ, आजकल के किचन कथे। का वहाँ संझा बिना चिकन बनथे। टिपाकुल किचन कथे। पहिली के मन रसोई कहय, भांटा रांधे रस मिले, भाजी रांधे रस मिले, वो रसोई कहय। अब के मन किचन कथे, माई किचन अइसे कहे। अपन घर के रसोई में हर समय गुड़, शक्कर, दूध, दही, घी, मेवा, मिष्ठान जो भी राखना हे, हर समय राखे करो, मीठा आइटम। अउ अदर व्यक्ति ला अपन घर के रसोई में मत लेके जाए, एला जान लो, पहली का। दूसरा स्थान अपन घर के बेडरूम, सुतथन ते कुरिया, ओला बेडरूम कथे का? वो कुरिया में कोनो ल मत लेके जाए करो। अउ तुम माता मन में आदत हे, बला लिही, पलंग में बैठा लिही, गोदरेज ल हेर लिही, ए दे लुगरा हमर काकी सास घर के, ए दे हमर देरानी घर के, ए दे हमर, ओह, कुरिया भर अइसे बगरा के देखात रहे। एको घांव देख सोचथो, वो लुगरा के आड़ में वास्तु दोष जाथे, एला जान ले रहा। अब कब गिस, काकर घर गिस बताओं? कौरव मन 100 भाई रहिस, अउ पांडव मन पांच भाई रहिस, अउ दुशासन हर चीर हरण करिस पंजाली के बड़े समाज में, अउ लुगरा पुरोइया कोन हे? कृष्ण भगवान। अउ लुगरा के आड़ में जब भेजिस ओकर घर में वास्तु दोष अउ कली ला, भगवान कसम 100 झन रिहिन तेमे एक झन दिया बरइया नइ बांचिस। लुगरा के आड़ में जाथे, ओकर से तुमला विशेष रूप से समझाय जाथे। हाँ, ये लुगरा के आड़ में जाथे। तुंहर सिंगार बने ते साधारण नइ होय दाई हो। हाँ, बने दिखे बर नइ होय। अब्बड़ अकन अर्थ हे ओकर, गोठियाबे त एक ठन रामायण हो जाय। अउ तीसरा स्थान अपन घर के देवता कुरिया। अपन घर के सिर्फ देवता बर राखथो ते स्थान में किसी भी प्रकार के व्यक्ति लेके मत जाए। अउ एक लोटा पानी राखे करो मुहटा में। हाँ, दिन भर रथे, रात भर रथे, बिहना उठथो दुवार ल बाहरे बर त एक लोटा पानी ल अइसे उंच दे करो अउ फेर एक लोटा पानी रख दे। काबर जानथा? वो पानी में वास्तु दोष नजर डीठ ल खींच के राखथे, ओकर सेती एक लोटा पानी राखथे। एला जान ले रहा। अउ तुलसी पौधा राखे करो। हाँ, अउ जतका पुराना तुमन तुलसी पौधा राखहू, ओतके तुमन ला काम करही। 1 साल, 2 साल, 3 साल। अउ भूल से एतवार के दिन पानी मत डाले करो, अउ डाल डारथो ते घाव कान ला छू के अइसे माफी मांग ले करो। अइसे तुलसी हे, तु यानी राम, ल यानी लक्ष्मण, सी यानी सीता, राम लक्ष्मण सीता की वास है, वो तुलसी है, ये तुलसीदास है जो रामचरितमानस का रचयिता है। अउ बता, सब बुता करे करो, काकरो चप्पल ल झन चोराय करो। इसने भीड़ भड़ाका देख के तुंहर चप्पल चोरी हो जाथे, बिना चप्पल के घर चल दे करो। वो तुंहर अच्छा बात हे, कोनो चप्पल चोराथे ते। हाँ, तुंहर आधा शनि लेग गे वो। चप्पल चोरी मत करे करो। काकर सेती जानथा? ये गुठवा के नीचे में शनि के वास हे, अतका अतका में शुक्र के वास हे। ये दे तुंहर, ये दे अतका अतका में शुक्र। त लक्ष्मी माता विष्णु भगवान के पांव दबात हे, कति करा ल दबात हे? गुठवा करा ल। काकर सेती? मान लो जा शनि देवता होही, त शुक्र के भार परही, त शनि देवता भागथे, ओकर सेती गुठवा करा ल दबाथे। आज ले तुमन जान ले रहा, जब भी तुमन अपन पति देव पांव दबाहू, त गुठवा करा ल दबाहू, अउ अब्बड़ पीथे खाथे, त ओकर टोंटा ल दबाहू। सहीच के निकालथो टटा मटक, नित कहे कि चपक मत दो। त ये ह वास्तविक होना चाहिए। अच्छा, एक चीज, तुंहर सिंगार के बारे में गोठियात रहेंव, सिंगार का, जब तक नावा चूड़ी नहीं जाही, तब तक पुराना चूड़ी नहीं पहिने हमर दाई। अउ जब तक, हाँ, चूड़ी पहिन के सकथे, चूड़ी पहनाने वाली रही या पहनाने वाला रहय, तेला पांव परे कि भैया दीदी मोला आशीर्वाद दे कि मोर चूड़ी अमर रहय। ये तुंहर नियम। हाँ, अब हमर घर बिहाव करी त कइसे जानथा? अब टिकावन में 5 फीट के दर्पण आय। यहू हाथ के खल खल लेहर दिही, यहू हाथ के ले खल खल लेहर के दर्पण के आगू में कुढ़ो देथे। अब मुच मुच देखत रही, ये दे हरिया ला पहिनहूं त बने दिखहूं का, ये दे भांटा रंग ला पहिनहूं त, ओ, जतका बेरा लोग कलई सुन्ना रथे। कब सुन्ना रथे? जब ओकर पति देव के स्वर्गवास हो जाथे, तो भरे तालाब में लेके चूरी फोरे जाथे। ये गलत नियम हे, सुन्ना राख, लेकिन सुन्ना राखथे फैशन के, ये नहीं करना चाहिए। सांटी काबर टिकथे तुमन ला? पाँव बने दिखथे ना, ठीक हे, लेकिन सांटी इसने बने रहे दे, हमन पहिने डिजाइन वाला हे, इसने ये कड़ी कड़ी जुड़ के तोर पाँव में सांटी शोभा हे बेटी, कण कण ला संजो के राखे हे, वइसे तहूँ जाके तोर ससुरार में कण कण ला संजो के राखबे अउ तू बढ़िया सुंदर स्वभाव से रहिबे बेटी, ओकर सेती तोर पाँव में सांटी टिकत हँव बेटी, मोर सांटी के मर्यादा राखबे, क्योंकि माता पिता मन सांटी ल टिके। हाँ। अउ अब काय टिकथे? पाइजेब नित पायल। पाइजेब नित पायल। अउ पायल ल टिक के कथे, "ये दे बेटी, तोर पाँव म पायल ल टिकत हँव, जाते साठ सास ससुर ल घायल करके फेर मइके आ जाबे।" बिछिया टिके, बिछिया काय अर्थ हे जानथो? दूनों पाँव म पहिरे जाथे। कभू एड़ी गिरी सतरवा म चढ़ के बेटी, अउ तोर पाँव ह डगमगाय ल धरही। एक कन मोर बिछिया निहार के देखबे बेटी, तोर मुड़ के रिस फेर एड़ी म आ जाही, लेकिन तोर पाँव नी डगमगाय बेटी। अइसे कहिके बिछिया ल टिके, वो बिछिया के अर्थ हे। सिंदूर काय? आधा मइके, आधा ससुराल, बीच में मर्यादा के रेखा। आधा मइके, आधा ससुराल, बीच में मर्यादा के रेखा हे। अब आजकल हमर घर देखथन, पूरा मइके रथे, देते नहीं, एक कन ससुराल रथे, नान कन टिकली कस लगाए रथे। सियावर रामचंद्र की जय। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, परशुराम के क्रोध बढ़ते गिस और भगवान के ठन आदत हे दई, एक चीज ला जानत रह, भगवान लहुट के जवाब नहीं दे। ते सोचत नहीं रहथन हमन, हमन ला काय मिलही, कैसे या, अब्बड़ सोची। रेंगत हस ना बुड़ुंग बुड़ुंग, त भगवान कथे, यो मस्त, ते बुड़ुंग बुड़ुंग रेंगत रह, अगले जनम होही तहन तोल कोलिहा लहुटा दूं, किंजरते रबे खेत भर। जे सुते सुते सुनत हे खटिया म, जान सुन के अलाली करत नहीं आत हे, जेकर जांगर चलत तहू ले, त ओकर बर कथे, यो मस्तू, ते सुते सुते सुनत रह, अगले जनम होही अजगर लहुटा दूं, परे रबे छेद का। भगवान कसम कहात करे, वो काकरो ते जितने दान कर, वो तोर बर उसने दया करे। हाँ, मैं बताऊं तुमला, मोर ना 2023 में 2 तारीख के हमर मन के एक्सीडेंट होइस मोर गाड़ी के। तुमला बता भगवान के काला कथे महिमा। अब मोर गाड़ी हा पांच पलटी खा के खइहा म गिरिस। मोर कार, पउर साल आ रहे हूँ कार में। अभी बने गे, इदे मार्च महीना बतात हूँ। पांच पलटी खा के गिरिस, अउ अतका झन, जतका झन बइठेन, ततका झन रहेन उ भीतर में। ना ये हमर तबला फूटिस, ना ये हमर हारमोनियम टूटिस, ना ये बाजा रूंजी मन कहीं होइस, ना हमर मन के हाथ गोड़ टूटिस। साक्षात भगवान के महिमा देख, अउ आप सबके मया दुलार, हमन सबके सब साबित रहेन। ए हरे भगवान। नहीं बताओ, अतका बड़ा एक्सीडेंट में हमर मन के हाथ गोड़ टूटिस नहीं। हम देखत हन एक्सीडेंट स्पॉट में मर जात। दूसरी बात, अब मानवता बात, 15-20 झन टूरा मन दौड़त आइन। मैं खुश हो गेंव, लटकाए लटकाए देखत हंव। हाँ, चपका छनो देखत रहा। 15-20 झन टूरा मन। क्या बात, ए कथे भगवान के दूत, रामदूत बरोबर मस्त दौड़त दौड़त आ गे। अउ मैं देखत हंव। तब आइन त हमला थोरे उठाइन वो मन। एक झन नहीं उठाइन, न एको झन हमला पानी पियाइन। सब झन अपन अपन मोबाइल में गोलवार वीडियो बनाइन। हाँ, कैसे कैसे चपका हे। गोलवार ऐसे किंजर किंजर के वीडियो बनाथे, एक झन हमला नहीं उठात। हमन मन के उठत हन, मन के रेंगत हन। अब ते कतिक रल लेबे ले बता, त ओकर वीडियो बनाए के बुता हे। ओतक बड़ गाड़ी पलटी होए, त हमला उठाथे नहीं। त एक झन नहीं उठा। अब मानस में ये बात ला हमला खोजना चाहिए। अउ हमन जतका आथे ना पाखंडी तिकर मन के बात नहीं मानथन। अभी हमर रायपुर में हे, अरे तुमन ज्यादा जानहू, प्रदीप मिश्रा, पंडित प्रदीप मिश्रा जी। मैं ओकर फॉलोअर नहीं हों ना, मैं ओला गुरु उरु कहीं नहीं हों, लेकिन अच्छा बात बोलथे तेला बता। कई झन के कहना, कई जगह के, क्या पाखंडी है, पैसा लेके चला गया, ऐसा कहीं होता है? एक लोटा जल, पूरा समस्या हल, ये कहाँ ले होही? ओइसने कहाथे कई झन। लेकिन पैसा लेके चला गया बात, भाई 11 लाख आदमी वहां सकलाए हे, 11-12 लाख आदमी रहिस कथे, तो सब झन 10-10 रुपया चढ़ाइन, कतका पैसा तो जोड़ के देखबे। पैसा लेके चला गया, बाद की बात है, लेकिन सोच, आज ओकर शिव पुराण ला सुन के हमर स्कूल के लइका तक ह एक लोटा पानी धर के शिव मंदिर में जाथे अउ पानी रुकोथे अउ बेल पान ला चढ़ाथे। एला कथे परिवर्तन। आज हमर माता बहिनी मन ह अपन घर के समस्या ला भगवान के कान में आके सुना के जाथे, एला कथे परिवर्तन। तोर रामायण ला सुन के एको झन टीका टार सीखिस? तोर भागवत ला सुन के एको झन कहीं सीखिस? अरे, तू खुद का भरने वाला स्वार्थी है, अगर जोड़ने का होता तो आप जोड़ते और वो जोड़ के चल दिस। कम से कम इसमें परिवर्तन तो है, जान तो कि भगवान के ताकत का है। अतका बड़ रामायण ला करत हन, खाली नचई कुदई ल करबो? लेन बता, अभी ले नाचते तो हन, कति करक में का है? ते विचार करके देखबे। हाँ, खाली रामायण होत हे, मतलब एक एक ठन बात ल जीवन में धारण कर ले रहा। एक एक ठन चीज बतात माता हो। अब मैं कहीं भी गोठियाथों, सोझ गोठियाथों, मोर आदत हे कइसे, छुपाए वाला गोठ नहीं गोठियाथों। दू भाई रहा, जब बड़े भाई खतम हो जाथे, बड़े भौजी रोथे, त मइलोगिन मन कइसे रोथे? आजकल तो मइलोगन रोए नहीं जाने। लालच काला कथे, उसने जियत हन बता। बड़े भौजी रोथे, त पहिली मइलोगिन मन कइसे रोए, जानथस? रोड में पाथे त रोड में रोए, घर में पाथे घर में, सड़क में, बाजार में, जेकर पाथे तेकर रोए। ओकर कनिहा ल धर ले, ओकर कनिहा ल धर ले, दूनों झन बैलेंस बना के रोए। तहूं झन गिर महाप्रसाद, न महूं नहीं गिरों। अउ सुर में रोए, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव, आहो मोर देवी गंगा, अइसे सुर में रोए। हमर गांव में से दू झन डोकरी मन कनिहा ल धर के रोत रहिस, ते बीच ले एक ठन बछरू बुलक दिस। ताने एक झन डोकरी का कथे, "बाद में रोबो महाप्रसाद, अभी नइ रोन," कथे। "अउ काला बाद में रोबे, अतका रोवत हस बछरू बुलकत ले। अउ काला रोही वो ह?" लेकिन तुंहर एक ठन आदत हे माता मन में, अगर पति खतम हो जाथे त पत्नी दस गात्र तक रो रो के दुनिया वाला बताही, ये नारी मन में मस्त संस्कार हे। अउ कोनो पत्नी खतम होगे त पति नइ बताय, वो दस गात्र तक पी पी घूम दिही, फेर नइ बताय, मैं टेंशन में होगे। लेकिन पत्नी बताथे। अब बड़े भइया खतम होगे त बड़े भौजी रोथे, देखो लालच कहाँ हे, अभी बतात हंव, अभी घटना ले। त बड़े भौजी कइसे रोत रहा, "मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, अतका सुंदर घर बनाय तेमे कोन रही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धन।" ओतका ल सुनिस तहान ओकर देवर देवरानी का कथे, "ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, अतका सुंदर घर बनाय तेमे हमन रबो भौजी, फेर ते झन रो।" देखी हर लालच। दूसरइया म अउ रोथे, "मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा हीरो होंडा ले हस तेला कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी।" ओतका ल सुनिस तहान ओकर देवर का कथे, "ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, ये नावा हीरो होंडा हे तेला मैं चलाहूं भौजी, तोर मइके लेके मैं जाहूं भौजी, हॉस्पिटल लेके मैं जाहूं भौजी, फेर ते झन रो ना भौजी।" तीसरइया म अउ रोथे, "मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा टीवी, नावा कूलर, तेला कोन देखही, कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी।" ओतका ल सुनिस तहान ओकर देवरानी का कथे, "ते झन रो ना दीदी, ते झन रो ना दीदी, ये नावा टीवी, नावा कूलर, तेला मोर कुरिया म लेग जाथंव दीदी, बइठे बइठे मैं देखत रहूं, मोर संग में तहूं देखत रहबे दीदी।" ते झन रो ना दीदी। आहा हा, ये रिश्ता क्या कहलाता है, अइसे कहत रहा। अब रोवत, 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 तान इसने हिसाब पात के रजिस्टर ला देख डारिस। तान फेर जोर जोर से चिल्ला के रोइस। अब कइसे रोइस? "मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का करके का कर डारेंव राजा, ये 2 लाख के करजा ल करके मर गेस, एला कोन छूटही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी।" ओतका ल सुनिस तहान ओकर देवर देवरानी का कथे, "एला त हमन नइ जानन भौजी, एला त हमन नइ जानन भौजी, कब कब पी खा करजा करे ला ते छूटबे भौजी।" तब ओतका बेरा ल कइसे कहत रहे जी? ये हरे मोह। अउ आधा झन मन अतके म हावन, हाँ? अतकेच में हन, दूसरा नइ। त मानस ल पहचान बताय बर अपन आप जान डारबे ना, ऑटोमेटिक तोला रामायण समझ आ जाही। हाँ? रामायण के भारी ताकत। दान दक्षिणा करत हस त सोच समझ के दान कर। एको झन कइसे दान करत रही जानथस? ओ दिन एक झन अनाउंस करवात रहा रामायण में, भांटा अउ पताल लगा हे, पताल के रेट नइ हे, ओकर बारी में भारी फरे हे, सरत हे। त कइसे कहा, "मोर तनी ले 20 करेट टमाटर फ्री।" अच्छा, वो सबो पलपला ल हमन अपन भोजनालय में सरोन, अउ हमन बसान, तोर बारी साफ होही। "मोर तनी ले 20 बोरा भांटा फ्री।" अउ भांटा के चारों मुड़ा छेदा हे, हमन छांटत रहन गांव भर मिल के। अच्छा दान करइया। एक झन डोकरी वाहक करल बाजार ले आतिस, रेंगत, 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 आखिरी मलोवन के 5 रुपया में 2 दर्जन केरा लेके भगवान में से चढ़ाय। अउ भगवान कोई नइ कहाय, बतात हों देख, मस्त अइसे चढ़ाय। अउ भगवान ल कहिस, "हे भगवान, मोर बहू के एको झन लोग लइका नइ, एक कन वरदान दे देते प्रभु।" त भगवान कथे, "यो मस्तु।" सिलठी सिलठी केरा ल चढ़ाय। भगवान यो मस्तु। साल भर के बाद में ओकर घर में लइका आइस, वो किलकारी परिस, गांव भर दौड़ गे, गौंटनिन घर लइका आगे, लइका आगे। अउ लइका ल बड़े फटाका ठांय ठांय फूटत हे। लइका ल देखिस, लइका ल धरिस अइसे मइलोगिन मन। त लइका कइसे जनम धरे? एक मुठा रहाय अतकीच बड़, अतकीच बड़, अउ मुहूं अतकीच बड़, बेंदरा बरोबर अतकीच बड़। वो लइका ल देखिस त मइलोगिन के दादा, बड़ा विचित्र लइका हे दई, न एला झुला सकन, न लोरी गा सकन, बड़ा विचित्र लइका गौंटनिन घर जनम, अइसे कहि दिस गा आधा मइलोगिन मन। वो गौंटनिन कड़क गे, तकती तकती जे मंदिर में, शिव मंदिर में गे, तिहां जाके भगवान बर कड़क गे। गीस, घंटी ल मनमाने बजाइस, भगवान कइसे ढंग के अनाप शनाप मोर घंटी बाजत हे कहिके उठ के बइठ गे भगवान। अउ ए डोकरी काय कहत हे? का गलती करेंव भगवान मैं ह? दूधी दर्जन केरा ल चढ़ाय हों, अब मोर घर में लइका दे हस ते हांसी के पात्र हो गे। भगवान किहिस, रा, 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 थाम, थाम गौंटनिन, दूधी दर्जन चढ़ाय हस मैं कहीं नइ कहंव। सबसे पहिली तोर केरा के साइज ल देखों दे। हां, तोर केरा ल देख। जइसे तोर केरा दे हस, उसने तोला मैं पेड़ा दे हंव। मैं खाथंव धुन नइ खाथंव, 50 रुपया के एक तीन ठन केरा ल लानथे, लेकिन बने ल लानथे। न मैं खांव, न तें खा, न वो चांटी मन लेगत हे। उसने चढ़ाही गा। त किहिस, दान करत हे तेला बने करथे गौंटनिन, न मोरो होथे न तोरो होथे। मैं कति दिन खाथंव? सब ल तुहीच मन खाथो भई, एक दर्जन केरा चढ़ाहू तुहीच मन, नरियर ल फोरहू, हाँ, सरहा होगे तेला भगवान पागे कथो। सरहा ल भगवान पागे, हरियर मस्त हावे गुलगुल तेला अपन मन खोखोल के खा देथो। एको ठन ला मैं खाथो? एक थारी भात निकाले रथस, दू बीजा ल धरती म गिरही, पा जाथे भगवान, पा जाथे, ओहो, अइसे करही, दू बीजा ल। अउ थारी भर ल अपन रख, अरे थारी भर ल अइसे धर, अउ कह, हे भगवान, जोर से मत कबे, पगला गे हे कही, खाए के बेर, हे भगवान, अइसे कबे, थारी म कोनो फेंक के मार दिही। अइसे धर अउ कह, मन में कह, हे भगवान, तोर कृपा आज पेट भर के भोजन मिलत हे, पहिली आप भोग लगाव, ओकर बाद मैं भोग लगाहूं। अइसे ढंग के अइसे आगू पेल दे, ओकर बाद खींच ले। त तिही छत खाबे का, दूसरा थोड़े खाही। त भगवान किहिस मोला देथा ते प्रेम से दे, अउ प्रेम के भूखे रथे दाई हो। मैं नी कहां मोर में अब्बड़ झन पब्लिक बइठो, भगवान कसम। हाँ, लबारी वाला काम नी करूं। पांच झन बइठे रहा, मैं खुश, सुनइया भर मोर बर से सुनत रहा, तन मैं स्पष्ट रूप से कथा कहूं। वो अब्बड़ झन आदमी रिहिस मन मा। माने वो त बढ़िया रहिस, कुछ नहीं। यहाँ राम कथा सुनने वाले सिर्फ एक एक थे, अउ एक एक झन सुनत हे, ते मन में सार्थक होथे। अउ संत समाज में आज जो कथा के वितरण होइस, देखिए, अतका झन बइठे एकदम सार हो, एकदम ठन ठन ले। हाँ, बिल्कुल हृदय से सुनत हो बइठ के, भले आधा डेढ़ घंटा सुनो, अइसे हृदय से सुनना चाहिए। अब अभी ते, अभी जाना, आज माहौल कहाँ तक चल दिस जानथो दाई हो? तुमन सोचो, आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी केहे भुला गे। हाँ, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी केहे भुला गे। जा देख, नेपाल ले आहे, नेपाली में गोठियाथे, राजस्थान ले आहे, राजस्थानी में गोठियाथे। हमर छत्तीसगढ़िया ल शरम लाग, हमर छत्तीसगढ़िया ल पूरा शरम लाग। वो देख रहे, एक झन रास्ता पूछेन, हाँ, गिरौद कति तनी जाही जी कि कइसे पूछेन। त कइसे बताइस जानथस वो टूरा? इधर से सीधा जाना, देख कइसे बता, इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना कर। ये बुलक जाना का हे? भाषा हे? नी तुला सोच जा भैया, आगू गिरौद नहीं, इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना, तान ओती जाके झपा जाना कर। वाह, अभी के मइनसे मन ला देखबे त अइसे अइसे पूछही, एक झन मोला कइसे पूछत रहय, "हव पारस भैया, ते टीका कारस का?" "हव टीका कारथों भई।" "त पूछहूं तेला बताबे।" त पूछ के, त कइसे पूछही जान? ले बता तो नरसिंह भगवान परदा ल फोर के कइसे निकलिस होही कथे। देख, नरसिंह भगवान परदा ल फोर के कइसे निकलिस होही कथे। महूं कहि देंव, जब जिमी कांदा धरती ल फोर के निकल सकथे, त नरसिंह भगवान परदा ल फोर के नी निकलही का? ओमे कोन सा बड़ी बात? अब एक झन का कथे, "हव जी, रावण के 10 ठन मुड़ी रिहिस, कइसे सुतत होही?" कथे, ले, कोन ला का चिंता, तोला सुतई के चिंता रहा। नहीं, रावण ह 10 ठन मुड़ी लगा के गिरौद में किंजरत रिहिस। मैं कहेंव, "कोपर कस मढ़ा देथे जी, छेद कस सुतथे, ते अलथी कलथी लेथस।" रावण ह नी लेगे, न पुछइया के ठिकाना, न मोर बतइया। डोकरी डोकरा सुते रहय, डोकरी के मोबाइल में 12 बजे रात के मैसेज आथे। मैसेज ला देख के डोकरा कथे, "ए डोकरी, 12 बजे रात तोर मोबाइल में मैसेज आहे, मैसेज में आज ब्यूटीफुल लिखाय हे," कथे। देखिस तहन डोकरी अकबका गे, "दई, यहा उमर में, यहा उमर कोन मोला ब्यूटीफुल कहात?" अइसे देखिस मोबाइल, अब मुंह संवारा संवारा देखे, "ए डोकरा, आँखी कान दिखे नहीं, चश्मा लगा के देखे कर, का होगे?" कही, "एम ब्यूटीफुल लिखाय हे।" "त काय लिखाय हे?" "रात के सुते घनी चार्जिंग में चढ़ा दे रहेंव डोकरा, एम ब्यूटीफुल लिखाय हे, नहीं, बैटरी फुल लिखाय हे।" त ते ब्यूटी अउ बैटरी फुल ल जान, तब ते समझ में। आज 10,000 के मोबाइल धरे लइका मन देखे हस, का बूता करथस के ठीहा बूता में जाथे, ईंटा जोड़े बर। अउ 30,000, 40,000 के मोबाइल धरत हे, का ईंटा मन के फोटो लेत होही वो? आज जतका हमर लइका मन कहाँ तक बिगड़ गे, देखत हस मोबाइल के द्वारा। आज ते विचार करके देखबे कहाँ तक चल दिस। हाँ, मैं कथों त कलयुग के कल्प वृक्ष हे ये मोबाइल हे। हाँ, पारस पटेल, मानस परिवार, 10 रंग ले आ जाथे। मैं पहली ते विचार करके देखबे गा। सब जेला मांगही तेला, लइका मन कहाँ पढ़त हे? कोई पढ़थे का? त नहीं पढ़े। पहली पढ़े लागे, महात्मा गांधी के जीवनी, दसेला, सब ला पढ़े लागे, तब आंसर मिले। अब डायरेक्ट बोलथे, "राम ने रावण को कितने बाण में मारा?" मोबाइल में धरही अइसे, पूछ कोनो लइका ला, कुछ करे के जरूरत नहीं। मोबाइल ला धरही, "राम ने रावण को कितने बाण में मारा?" सट ले लिखा जाथे, "राम ने रावण को 31 बाण में मारा।" क्यों मारा बेटा? हमको मालूम नहीं क्यों मारा, कैसे मारा, 31 बाण में मारा। वो काबर पढ़ही वो फोकट के? कति जगह पढ़ही वो? वो तोर लइका हो चाहे मोर लइका हो। आज ये हा कहाँ तक गिरा दिस लइका, बुद्धि से, तन से, मन से, सबसे अगर कमजोर होथे तो कारण ये हे, मन मर्जी सब चलत। हाँ, अब आज हमर कहाँ स्थिति चल दिस देखत हस? ते विचार करके देखबे ला। पहिली सास बहू ल पूछे, बहू सास ल पूछे। सास बहू पूछे, "मैं पटवा भाजी ल कइसे रांधों माँ?" कहिके अपन सास ल पूछे, त ओकर सास बइठार के बताए, "ए दे बेटी, पटवा भाजी, तिवरा दाल एक पानी उसन दे, पानी निथार दे, कढ़ाई मढ़ा दे, तेल ल डार दे अउ सुग्घर अकन बघार दे बेटी," अइसे कहिके बताए। अब नइ पूछे, काबर जानथस? वो त अपन टिकावन में 20,000 के मोबाइल धर के आए। इसने ओला कदी मान ले जाए, "रमकलिया ल बना दे बहुरिया," कहि तो नइ पूछे। काबर? इही ओकर सास हे, इही ओकर ससुर हे, इही ओकर जेठ, ननद, सब इही हरे। ओकर मोबाइल हे। मस्त अइसे किचन में लेगही, अउ मुड़ी ल संवरत संवरत कही, किचन में मढ़ा के, "मैं रमकलिया ल कइसे बनाओं गूगल महाराज?" अइसे कही। तहन गूगल महाराज भड़ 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 निकलथे। अउ गूगल कही, "सबसे पहले अपना सिलेंडर चालू कीजिए," कही, "कढ़ाई को रखिए, रिफाइन तेल को डालिए, जीरा का फोरन दीजिए, भिंडी को काट के धो या धो के काटे?" कहिके पूछथे, अगर काट के धोगे तो फिर वो तिड़ी बिड़ी हो जाएगा, उससे अच्छा पहले धोइए, उसके बाद काटिए। हाँ, फिर उसको तलिए, एवरेस्ट मसाला डालिए, तहन हल्का से नमक को चख लीजिए, के तहन गुप ले खा देथे रांधते रांधते। फेर हल्का से नमक को चख, फेर गुप ले खा, तीन घांव खा डारिस। इतना सुंदर भिंडी बनाइस, हमर सात पीढ़ी में कोनो नइ बनाए, ततके सुंदर बनाइस। लेकिन गूगल बनाए बर तो बता दिस, लेकिन ये नइ बताइस कि सबसे पहले किसको परोसना है। एला तोर सास बता रहिस बेटा कि सबसे पहिली अपन पितर बर निकाल दे, तहन तोर सास ससुर ला खवा दे, तहन तोर पति देवता ला खवा दे, आखिरी में ते खाबे। वो संस्कार ला तोर सास बताही, गूगल नइ बताए। नइ त पूछ के देखबे, गूगल काला बताही, जतका ल जानथे ततका ल बताही। काली हमर बिहना मोर का होने वाला कि पूछ के देखबे त गूगल ला, सुबह मेरे से क्या होने वाला है, बताही? नइ बताए। मोर भविष्य का कि पूछ के देख, जतका कन भरा हे ततके कन बताही, ओकर ले ऊपर नइ बताए। आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी को भुला गे, नइ 10,000 के मोबाइल लो गाना का सुनथे जानथस? अरे ये गाना सुना, हाँ, नदिया नरवा जंगल झाड़ी, बर पीपर के छांव रे, सुमत के जहाँ बस्ती बसे हे, छत्तीसगढ़ मोरे नाव रे, छत्तीसगढ़ मोरे। एला सुना, अउ एला नइ सुना, तेला सुना। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। एला सुना, अउ एला नइ सुना, तेला सुना। मोर संग चलो जी, मोर संग चलो गा, ये गिरे परे हपटे मन, ये परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो। एला सुना। 10,000 के मोबाइल धरे, ओकर लइका गाना सुनत रहिथे। का गाना? वो ये हे पुष्पा राज के, तेरी झलक सेल्फी, अइसे टेड़गा कर दे, घेंच ला, वो बनही धुन बिगड़ही। नइ ते गाना सुना, सुआ, करमा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, जब गीत चलथे त होत लागथे कि छत्तीसगढ़िया का। अउ गा के देख, बसदेवा गीत कइसे गाए जानथो, सुनत रहो, पेपर में आही, पढ़इया मन, ओकर पुस्तक बनत। बसदेवा अइसे गाए, जय हो गौंटनी, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। जय गंगा। पोखा पोखा सेमी ला टोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। तिही सियान अउ तिही धियान, तोर घर में आही संतान, गुड़गा बइला ल दे दे दान। जय गंगा। जय हो। जय हो गौंटनी, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर। जय गंगा। पोखा पोखा सेमी ला टोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। एला बसदेवा गीत कथे। अइसने गीत भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे। त डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कइसे गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा वो, लहरा तुरंगा, हमरो भोजली दाई के भीगे आठो अंगा। आहो देवी गंगा। एला भोजली दाई करा गाथे, काबर डोकरी दाई हे। त आजकल के गायक मन भोजली करा का गाना गाथे जानथो? ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। त डोकरी काला लक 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 दिखही? अब काला बिचारी वो तिरछुल धर के, वो गाना ल दुर्गा मैया करा गा, "ते लग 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 दिखथा दाई तिरछुल धर के।" वो दुर्गा मैया ल फबही, ये सियानिन कर नी फबही। अब अइसने गीत पंथी गीत हरे, त पंथी ल कइसे कथे? ये झंडा चढ़, झंडा के नहीं होय भइया, ये हमर धरोहर हे। अब कइसे गाथे गाना ल जानथा? सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। आ सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। ये। मोरे ललना। सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। जय हो जय हो घासीदास, जय हो जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीनिया। जय हो जय हो घासीदास, जय हो जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीने औरा। ए पइयां परौं बाबा दीने औरा, पइयां परौं बाबा दीने औरा। ये पइयां परौं बाबा दीने औरा, पइयां परौं बाबा। जय हो। जय हो, जय हो, जय हो घासीदास, पइयां परौं। जय हो जय हो घासीदास, जय हो जय हो घासीदास, पइयां परौं बाबा दीने औरा। ये पइयां परौं बाबा दीने औरा। ये पइयां परौं बाबा दीने औरा। ये पइयां परौं बाबा दीने औरा। एला पंथी गीत कथे। अइसने गीत बांस गीत होथे। अब तो बांस बजइया नइ आय, पहिली चांवरा म बइठ के बांस बजाय, मस्त मोहरी बरोबर बजाय अउ महाभारत रामायण के कथा सुनाय। अब कइसे बजाय बांस ला? हरे हरे, इही डोंगरी मा बसे बसुरिया सुंदर बांसुरी बजाए हो, गोपी ग्वालिन सन में कन्हैया सुंदर रास रचाए हो। हाँ, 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 हाँ। हरे हरे। मैं बांस गइया नइ हों, बतात हों तुमन ला। अइसने गाथे, अइसने आल्हा गीत। अब तो आल्हा गवइया नइ आय, पहिली गवइया ल जोश आ जाय, सुनइया ल जोश, वीर गाथा रही। अब कइसे गा? राजा रिहिस दशरथ ओकर पान आइसे, भाग ओकर अइसन जागिस, भाग ओकर अइसन जागिस, चार बेटा पाइस जी, भाग ओकर अइसन जागिस। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराइस जी, ए भुइयां के भार हरे बर, ए भुइयां के भार हरे बर चारों भइया आइस जी। ए भुइयां के भार हरे चारों भइया आइस जी। एला आल्हा गीत कथे। आखिरी में एक ठन गीत अउ बतात हमर छत्तीसगढ़ के। का गीत? देवार गीत। अब तो देवार देवनिन मन नइ आय। पहिली देवार देवनिन, अब काला ही देवार देवनिन बिचारा मन, ओकर काम ला दूसरा मन करत हे। त काला करे? पहिली आय देवार देवनिन, ओकर देवनिन गोदना गोदे, ओकर देवार मस्त सरांगी धर के गाना गाय। एकर परजाति कइसे रहिस जानथो? नान नान कान हे सुरा, ओकर नाम हे मुँह सुठवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा, ओकर नाम हे मुँह सुठवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछी झूमत हे, पानी म बूड़े हे, नशा म चूड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ल झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बा ठीक हे। अउ आय हे देवार अउ मस्त अइसे सरांगी ल धर के गाना गात हे। कइसे कहत हे? चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे कुत्ता में पूंछ का, मर्दों में मूंछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे मार में डंडा का, काशी में पंडा का, हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का और समाज में जात का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे देश में नेता का, परिवार में बेटा का, कंपनी में टाटा का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे अस्पताल में डॉक्टर का, अधिकारी में कलेक्टर का, पिक्चर में डायरेक्टर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे पौधा में जड़ी का, रोटी में पूड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अउ आय हे देवार अउ गाना गात हे। कइसे गात हे? सब बात में पारस पटेल हों, लेकिन आज हमर गिरौद बर, आयोजक समिति बर, जतका बइठे ते माता मन बर, भइया मन बर, उद्घोषक भइया बर, सब झन बर मैं पारस देवार बन जाथों, गाना गात ले, गाना गात ले देवार बनत हों भाई। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हों देवार, मोर देवरनी नी आए हे, वो घर में हावे। जेला जेला पइसा चढ़ा के मन हे, चढ़ा दो दई हो, काबर मैं मांग जांच के खाथों। मतलब देवार कथे तेला बतात हों। काबर मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नी ही मोर सूरा के 25-30 ठन पीला हे। एदे दू चार ठन पीला ल धर के अउ किंजरत हों। अइसे कथे देवार। अब देवार पीला अउ कइसे रही? हाँ, ये दे। इसने नरियर के। हाँ, हाँ। हमर देवार परिवार में इसने रही। ये तो देवार के गाय के तरीका कइसे रही? रामे, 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 राम, राम, राम। आए हे देवार अउ मस्त गात हे, देखो। देवार के गाय के तरीका देख। रामे, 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 राम, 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 राम। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पार नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पार नहीं होवय। ये दे रामे, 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 रामे। हरे। ये दे रामे, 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 रामे। हैया। आ, हो। यह, यह, यह। हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम ते हैं आवे। गधा जनम ते हैं आवे रे संगी, गधा जनम ते हैं आवे। सिल लोढ़ा ला लता गेबे ते हा, चिपो चिपो नरियाबे। चिपो चिपो नरियाबे रे संगी, चिपो चिपो नरियाबे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम ते हैं आवे। कोलिहा जनम ते हैं आवे रे संगी, कोलिहा जनम ते हैं आवे। आधा रात के खावा खावा मा हुआ हुआ नरियाबे। हुआ हुआ नरियाबे रे संगी, हुआ हुआ नरियाबे। ए दे रामे, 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 राम, राम, हरे। ये दे रामे, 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 हरे। ये दे रहा, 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 यहा। ये दे रहा, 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 हरे। ये दे रामे हे रामे। हरि। ये दे रामे हे रामे। हरे। ये दे रामे हे रामे। हरि। ये दे रामे हे रामे। हरे। ये दे रामे हे रामे। हरि। ये दे रामे हे रामे। हरे। ये दे रामे हे रामे। हरि। ये दे रामे हे रामे। हरे। ये दे रामे हे रामे। हरि। ये दे रामे हे रामे। हरे। ये दे रामे हे रामे। हरि। ये दे रामे रामे हरे। बोल दे सियावर रामचंद्र की। ये हमार छत्तीसगढ़ के धरोहर। एला सुरता राखे। मैं रामायण में एकर सेती परोसथों, अउ आज लोगन मोला देवार गीत के नाम से जानथे। हाँ, कहीं पूछ के देखबे कोनो जगह, भले जात के मरार हों, लेकिन देवार बन गे। हाँ, गवई के नाम से कहाथे। हाँ, अउ देवार गीत काकर सेती जानथो, ये हमर पूंजी हे दई। अउ जे एकर आज अगर देखा जाए तो विचार करके देख, पाखंडी मन के जमाना अतका आगे हे कि आज जे करा पात ते करा अपन अपन देवता, रंग रंग के देवी देवता ल तैयार कर दे हे। आज हमर शंकर भगवान, राम, लक्ष्मण, हमर इकर मन के मान सम्मान होत हे? नहीं, गांव गांव रावण बनात हे, राम बनात हे। हमर बस्तर तनी जाके देखो दई हो, तुमन तो एती हावो, हमन जाथन। विशेष रूप से दू चार ठन मंडली तेला बलइस, कोन ला? नंद कुमार साहू जी, सोर संदेश वाला, मोला बलइस, फन्नू बैरागी जी ला, रामदास ला, ये मन ला बलइस। काकर सेती जानथव? सब झन ह रावण के पूजा करत हे, राम के पूजा करना बंद कर दे। अतका पन धर ओती शुरू हो गे। सोचो, माला पहिन पहिन के किंजरत, कहाँ तक चल दिस जानथस? का के सेती? हमर हिंदुत्व मन में सबसे ज्यादा काम हे त हमर हिंदू मन करथे। कोन मजाक उड़ाथे? देखे सदर समाज में जाके देख, चार ठन समाज हे, चारों धर्म हे, चारों धर्म में कोई झन अपन अपन धर्म के मजाक उड़ाथे? हमर हिंदू में हमीच मन अपन मजाक उड़ाथन देवी देवता। जाके देख। तेकर सेती रावण किहिस, अरे मानव, मेरे से बड़े हो आप, मानव हो, मैं दानव हूँ, मेरे को मारने के लिए आपको मानवता बन। अब देखत हस ते विचार करके देख, आज सबले ज्यादा कष्ट कोन पाथे दई हो? तुहीच मन। अब आखिरी आथे मोर बेरा ह, तहन जाहू, धुन बंद करबो। सुन, बैठो ना, चाहा मला दू ठन झोंकाले रहो ना। का होही? सुनहू तब का? मैं तो 12 बजने वाला, तहन आखिरी, ज्यादा बेरा नहीं राख। आज अगर तुमन एक ठन अंश, सबसे ज्यादा कष्ट कोन पात जानथो माता हो? गौ माता। हाँ, जाके झांक के देख। ना ओकर गांव में घर बनिस बिचारी के, ना खार में बनिस, ना शहर में बनिस। जा गौ माता। अब कोन हे गौ माता में जा? 33 कोटि देवता हे गौ माता। लेकिन एको झन मानथा? नहीं माना। अतका जोर से हो गे आज ओकर, अतका जोर से हे, तेला सोच लो, विचार करके देखो, दर दर के ठोकर खात। अतके अतके चावल ला रांध लिही, हमर रायपुर में देखे मोर गली में अतके अतके नाली के तीर में फेंकथे, 35-35 किलो फोकट में मिलत। अतके अतके फेंकही, त भात ला वो गौ माता खात खात आथे। ती पाके तुंहर गांव अउ हमर शहर में अंतर हे। हाँ? तुंहर गांव के छेना में हूम देबे त भगवान खुश हो जाही, हमर शहर के छेना में हूम देबे त भगवान भाग जाही। जाने? हम ही मन करत हन एला, दूसरा नहीं करत। ते विचार करके देखबे, अउ गौ माता कोन हे? एक ठन सार चीज ल नहीं देस, ओकर बाद भी तोला सार चीज देथे अमृत। धान ल लूथस, पैरा ल, हाँ, ओकरे बर राखथस, खाना बना सकथस, भात ल झड़क देथस, पसिया ल ओकरे बर राखथस। हैं? चना बूट के जतका चना बूट ल खा दी, डारा ल धर के, आ, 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 कथे, बाप रे। जोंधरा के बीजा बीजा ल अपन कही से सलोला धरा दे। लेकिन देखे हस, ओतका जूठा ल खाए के बाद तोला दूध दी, लइका ल पियाथस। हाँ? घी दी, रोटी में सान के खाथस। मही दी, चंचल रमकलिया ल बनाथस, त तीन घाव ल खाथस। अउ ते काय, ते सोच रहे का कर सकत? कहीं दे हस ओला? पैरा रही तेला त आगी लगात हस, हरियर घास रही तेला नींदानाशक छीत के मारत हस, कति काय चीज ला देत? काय चीज ला देथन हमन? पहली पैराट में आगी लग जाए त गांव भर बुझाए, अब पैरा मन में आगी लगा। हरियर ला खाए, हरियर चारा ओला खाए ही नहीं त वो भात भाती ल खाही गा। तोर चारा ल ते कैसे खाता, ते कैसे जानदा? त वो ओतका ल तो करहीच का। ते विचार करके देखबे। अउ गौ माता कोने जानथस माता हो? अगर काकरो बाल गोपाल नहीं आत, सुनत रहो, रामायण प्रसंग खुले तब गोठियात, काबर मोर गोठ खुलथे तब गोठियात हो। काकरो नहीं आते त का करना चाहिए? कोनो बइगा करे जाना चाहिए? मत जा बइगा करे, डॉक्टर का मत जा। अगर तोर में आस्था विश्वास हे त, श्रद्धा हे त, गौ माता करा जा कथे। पति पत्नी जा, सोमवार नहीं त मंगलवार, पति पत्नी गौ माता करा जा, नावा कपड़ा पहिन ले, कच्चा नरियर पकड़ ले, सुक्खा नरियर मत धर, कच्चा नरियर, कच्चा नरियर पकड़ कथे, अउ गौ माता ल का कथे, हे माँ, आज 5 साल, 6 साल, 10 साल, जो भी तोर समस्या होही तेला गौ माता ल बोल कथे कि एक कन मोला कोख दान कर देते त बढ़िया रहिस। चारों गोड़ में खड़े रहिथे, हमर सही दू गोड़ में नहीं रहे, वो चार गोड़ में खड़े रहिथे, चारों। अउ ओला मांग कथे गौ माता। अउ नरियर ल फोड़, अउ गौ माता बर कहीं गुड़ नी शक्कर कहीं धर ले रह, गुड़ चना वना, ओला खवा। अउ सई घो नरियर ल वो माता राम ल खिला कथे फोड़। सई घो नरियर ल वो माता राम ल खाना चाहिए। भगवान कसम, 4 महीना, 5 महीना के बीच में बिल्कुल वो गर्भ धारण होही, अतका ताकत हमर गौ माता में हे कथे। ले बता, बता हे शास्त्र भाई। हो ते मानथस, नहीं मानस? हाँ, गौ माता करा नहीं मानन हमन। छोटे मोटे नहीं होय वो। अउ तोर सबके दुख ला हरण करने वाला हे। 33 कोटि देवता ओकर ऊपर बास हे दई। आज ते विचार करके देखबे, हम एकर चिंतन करथों बहुत। हमर घर गाय हे तब जानथों भाई, ओकर रहत ले कोनो प्रकार से कली दोष नहीं आ सके, अतका शुद्ध हे। गौ माता आज कतिक दर दर के ठोकर खात बिचारी, ज्यादा होही त वहाँ कसाई मन आथे ते ट्रक में जोर के वहाँ कटिंग में भेज देथे। हाँ, अतका पन कष्ट हे। त यू कतिक, वो जतके कष्ट गौ माता पाही, ओतके कष्ट हमर मानव ऊपर आही। काग भुसुंड जी एती पार लिखे हे। गीस कथे गा, कौआ हो दिन, ज्यादा दिन नहीं होथे, अभी अभी। चल न जी गिधवा, कइसे ढंग के, काबर मरी मन ह मरत हे, तेन कीरा पर जाथे, काबर मांस ला खाए बर नइ जाथस कि गिधवा करा गिस कथे। बतात रहिस भाई कौआ ह, मोला नहीं, मतलब एहे में कथा में। अउ गिस कथे, नी जांव किस कथे गिधवा। अउ गिधवा कइसे रहिस जानथस? मरी मरे रहय ना, आधा झन ऊपर में उड़त रहय, आधा झन मन खाल्हे में। कभू झगरा नइ होत रहिस, अउ कभू मार के नइ खाय, मरे हुए ल भक्षण करे, ओला गति दे, अइसे गिद्धराज रहिस। मार के नइ खात रहिस, चील ह मार के खाथे, लेकिन वो ह मार के नइ खात। त गिधवा किस कथे, मैं नइ जांव गा। काबर? मोर ले जादा मइनसे मन खात हे। मैं तो पहिली मांस ल खांव, हाड़ा ल छोड़ों, ये मन तो काय मसाला डारथे, हाड़ा ल घलुक खा देथे किस कथे। अब ले बता, गिधवा उसने किस कथे, अब मैं नइ जांव, भले की। त जियत में कीरा परथे तेकर इलाज करबे भइया, अब मरे के बाद कीरा परत कति कर इलाज करबो कि काग भुसुंड जी के कहना हे। जियत में कोनो कीरा पड़ गे, गरु गाय मन में कहीं होथे, त ओकर इलाज कराबे। अब मर गे तेमे नरक के कीरा हे वो, मरे के बाद परत हे, मतलब सोच ले। त अब वो मन आना बंद कर दिस, सोच सकत हमन कहाँ तक चल देन मनुष्य, हमर खुद के स्वार्थ बर। हाँ, त ये रामचरित मानस ये बात ल सिखाथे, कम से कम हमर में मानवता आना चाहिए, तब कथा समझ में आथे दई हो। अब वइसे समझ नइ आय। एक झन सूरदास अभी मोला फरमाइश कर दिस, ओला बोल देथों। एक झन सूरदास आँखी वाला ल बताथे, कभू कभू तुमन भाटापारा सिलिहारी में सफर करहू, जेला मैं कथों मोर यूट्यूब में देखे हो। हाँ, त कभी भाटापारा सिलिहारी में तुमन सफर करहू रेलगाड़ी में, एक झन बाबूलाल नाम के सूरदास भीख मांगथे अउ गाना गाथे, छत्तीसगढ़ी गाना। का गाना? तैं बेलासपुरहिन अस, मैं हवंव रायगढ़िया, तोर मोर जोड़ी फभे हे सबले बढ़िया। ई गाना गाथे। अउ एक ठन गाना अउ गाथे, कोन जनी काय पाप करे रेहेंव, ठगड़ी कस जिनगी म सुख ला मैं नइ जानेंव, कोन जनी काय पाप करे रेहेंव। त ये गाना के रचनाकार हमर रामेश्वर वैष्णव जी हे, ते ऊ रेलगाड़ी में बइठे रथे। त वो कथे, "ए बाबूलाल, मैं अतका मेहनत से गीत ल लिखे हंव यार, अउ ते भीख मांग के मोर गाना ल गात हस, मोर गाना के ते बेइज्जती करत हस।" त बाबूलाल कथे, "कति गाना बने, कति गिनहा, ते मैं का जानहूं महाराज, जेमे मोर पेट भरत हे ते गीत ल गात हंव, ते ह रचनाकार अस, मोर बर गीत लिखबे का?" अब रामेश्वर वैष्णव फंस गे, कथे, "कैसे गीत चाहिए बोल, कौन सा गीत चाहिए?" त वो का किहिस, "मोर बर ऐसे गीत लिख महाराज, मैं गाना शुरू करूं अउ सामने वाला खटाक से 100 पत्ती निकाल के दे, उसने गीत लिख दे।" अरे बाप रे, हाँ, ओमे दर्द होना चाहिए, व्यंग होना चाहिए, हंसी ठिठोली होना चाहिए, अउ कुछ होना चाहिए। हाँ, गाना का आखिरी में मोर नाम होना चाहिए बाबूलाल, ऐसे मोर बर गीत लिख दे। तब ओकर बर गीत लिखिस, सुनत रहा गौर से, का गीत लिखिस। ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। अउ तुमन तारीफ करथो भगवान के, नी करो। अंधरा ह तारीफ करत हे, बने करे मोला अंधरा बनाए के। युग ला देख, देख। ते बने करे राम मोला अंधरा बनाए। आँखी म देखे के दुख नइ धराए, दिन रात मोर बर बरोबर बनाए राम, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। अउ ओकर बाद बियंग बोलिस, त बियंग का लिखिस? सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मइनखे अउ गद्दी में ढोर। ढोर यानी जानवर होथे। हमर रईपुर में आदमी मन भुइयां में सुते रथे, ओकर कुकुर मन सोफा पलंग में सुते रथे। उला किहिस, उला कहा। सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मइनखे अउ गद्दी में ढोर। बड़े बड़े नेता उचाए हे देश, रक्सा चरित्र अउ साधु के भेष। ये सबके दर्शन करे ले बचाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। ओकर बाद लिखिस का, माइक्रो फैमिली, छोटे परिवार बर। दाई ल आंसू बोहावत नइ देखंव, ददा ल चुप कस मसावत नइ देखंव, भाई ल अंगना खड़ावत नइ देखंव, बेटा ल घर छोड़ जावत नइ देखंव। जउने ह देखे उही छटपटाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। ओकर बाद हमरो मन बर लिखिस, गाना गाथन तेकर बर। का? गाना के मुखड़ा म चिखला सने, कीचड़ लगा हे, कितना गंदा गंदा गीत गायक ह गात। वो गाना बर लिखे, गाना के मुखड़ा म चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने हे, तन म न हीरोइन के ओनहा न चेंदरा, लागे नचइया मन सर्कस कस बेंदरा, नियत के अंधरा सिनेमा बनाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। अब ओकर बाद लिखिस, मोर नाम होना चाहिए, त नाम कइसे लिखिस? कोनो कोनो कहिथे जी अय बाबूलाल, होके अलाल तैं झड़कथस जी माल। मैं हा कहिथंव सच ल तैं सुन ले सियान, आँखी मुंदाथे त आथे जी ज्ञान। दुनिया किंजर गेंव, दुनिया किंजर गेंव, टिकट बिन कटाए राम, ते बने करे राम, मोला अंधरा बना। कतका दर्द हे, कतका दर्द हे, देखे। अउ ये गीत में दर्द रहे। अउ चलो, एक गीत गाथन बड़ा सुंदर भाव से।